तो नमस्कार प्रणाम स्वागत बा रउआ सबके राइटर आशिक अभिषेक के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते रउआ सबके भी अच्छा होखब, बढ़िया होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गए बनी बिल्कुल ज़बरदस्त, बिल्कुल खतरनाक, बिल्कुल ब्लास्ट भोजपुरी में दर्द भरा बाझिन के ऊपर बोल बम के गाना लेके आ गए बनी रउआ सबन खातिर। उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। अगर एकरा के रउआ नया म्यूजिक बनवा के, बढ़िया से म्यूजिक बनवा के, बढ़िया से दिल से गायकी कहे तनी तो 100% बाकी गाना रन मार्केट में ब्लास्ट करी। इससे पहले रुआ समझ से कहल चाहब कि अगर रुआ गायकी में इंटरेस्ट बा, गायकी कल चाहतनी, गायकी में कदम रखले बानी और रुआ के बढ़िया बढ़िया मीटर नहीं मिलत, बढ़िया गाना नहीं मिलत, बढ़िया सा तुकबंदी नहीं मिल पात, बढ़िया म्यूजिक नहीं मिल पात, तो रुआ अगर हमारे चैनल पर आ गए तो रुआ सबके निराश भइला के जरूरत नहीं है। काहे से कि रुआ समन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, हिंदी होके चाहे भोजपुरी होके, चाहे रुआ कोनो भी ट्रैक पर भोजपुरी गाना लिखवा सकिले। ऑर्केस्ट्रा संग, लव संग, बेवफाई संग, पूर्वी, निर्गुण, भजन, लोकगीत, लयदारी, रंगदारी, जातिवाद संग, चाहे बोल बम के गाना, चाहे विदाई गीत, चाहे विवाह गीत, चाहे रुआ अपना मन पसंद के कोनो भी गाना लिखवा सकिले, वो बिल्कुल अच्छी चार्ज पर। तो ऐसे कहल चाहब कि रुआ अगर हमारे चैनल पर पहला बार बानी, चैनल पर नया बानी, तो चैनल के लाइक कर दी, सब्सक्राइब कर दी और बेल आइकन प्रेस कर दी ताकि कोनो वीडियो अपलोड करे तो सबसे पहले नोटिफिकेशन रुआ समन के मिले। अगर वीडियो रुआ सबके अच्छा लगा तो एगो प्यारा सा कमेंट कर दी। चलिए देर ना करते हुए के मीटर देखा जाए कैसे बा, का एकर लय बा, का एकर धुन बा, ई रुआ समन के हम गा के बताओ तो नहीं। उम्मीद करते रुआ सबके बेहद पसंद आई। तो चलिए देखिए गाना कैसे बा। एगो बाझिन बाबा के दरबार में गइल बिया, रोवतिया कैसे कहती है बाबा से, रोवेले बाझिनिया बाबा आई के रउआ दुआर, रोवेले बाझिनिया बाबा आई के रउआ दुआर, ए कहीं ललनवा दिहतिए बाबा मांगले अचारा पसार, ए कहीं ललनवा दिहतिए बाबा मांगले अचारा पसार, बनी के कंवरिया आइनिए बाबा कहरेला गोहार, बनी के कंवरिया आइनिए बाबा कहरेला गोहार, आए कहीं ललनवा दिहतिए बाबा मांगिले अचारा पसार, ए कहीं ललनवा दिहतिए बाबा मांगले अचारा पसार, ए कहीं ललनवा दिहतिए बाबा। तो उम्मीद करते मीटर हुआ सबके बेहद पसंद आयल हुई। अगर ये गाना के रुआ फुल लिखवाल चाहतनी तो डिस्क्रिप्शन में हमारा कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, रुआ कॉल कर सकिले या व्हाट्सअप कर सकिले। रुआ के बिल्कुल उचित चार्ज पर फुल गाना मिल जाई। एक और बात रुआ सबसे कहल चाहब कि हमारा गाँव में कोनो मिस्टेक भले के तो भैया क्षमा चाहतनी, ऐसे कि हम गायक ना ही रुआ समन के खाली बता सकिले, समझा सकिले। तो चलिए मिलते हैं नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया धुन, कुछ नया कंपोजिशन लेके। तब तक ले रुआ सब सहमति चाहतनी। तो मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक ले रुआ सब सहमति चाहब। नमस्कार प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव, जय शिव शंभु, जय माता दी।